तो हेलो नमस्कार प्रणाम। रउआ सभे के स्वागत बा हमारे चैनल में डीएच ब्लॉगर में। तो रउआ सभे देखत हैं डीएच ब्लॉगर। अगर हमार वीडियो अच्छा लगी तो लाइक करम, सब्सक्राइब करम। गुड मॉर्निंग बाटे। हम आज हमारा जाए के बाटे शूटिंग में, सकर्टी जाए के बा। जौन कि हमने के आज 4 बजे भोर में जागल बानी सन। 5 बजे हमने के निकले के बाद तो हम जाग गइल बानी। तो ओकर बाद जाके अब 1 घंटा में हमने की तैयारी होके के बा, फ्रेश होके के बा, नहाए वहाए के बा, यही में अपन ओकर बाद जाए के बाटे, बाइक से जाए के बा। तो रउआ सब हमारे ब्लॉग में बना रही, हम दिखाएम रउआ सब के आगे सब वीडियो। तो ठीक बा, चली बना रही हमारे ब्लॉग में। घर से निकल चुकल बानी जा हमनी के। रास्ता में ऐसा ना भयानक के जब पानी लागल बनू कि आगे जाए के हमनी के रास्ते नहीं के। देखिए रास्ता एकदम है ब्लॉक बा जैसे। अब एक आगे जाए के नहीं के। अब उतने दूर खातिर हमने के डेंगी से जाए के पड़ी। देखिए बहुत बाढ़ खदाड़ दिले बा एकदम। सोहरा बाजार से आगे जो कहरी जौन पवन सिंह के गांव देने जाला ये रास्ता हेने बाटे पवन सिंह के गांव। जौन लौकता उन्हें पवन सिंह के गांव बा। सोहरा बाजार से आवेला रास्ता ब्लॉक हो गइल बा। ठीक बा, बनल रही हमारे ब्लॉग में देखे खातिर। पानी पानी लोग होता है एकदम। ये बलुआ से आरा वाला रोड हो। मुर्गी फार्म तो अभी हमने के आ गइल बानी सन आरा बस स्टैंड। ये जब नहीं सन एगो मॉडल के लेके जाए के बनी जैसे बैठा के सकर्टी आज शूटिंग हुई। तो आइल बनी बस स्टैंड, देखिए हम तरह के ले जाए। ठीक है, तो बस स्टैंड के नज़ारा 2-4-5 मिनट रुकम तो हम तरह के लेके और बाद चल देंगे जैसे। फिर आके हम लोग सुबह के दिखाएँ हमारे ब्लॉग में बना रही। तो अब हमनी के बस स्टैंड से निकल चुकल बन जा सकर्टी कुल्हड़िया दुर्गा मंदिर के पास। वजह शूटिंग हुई ओकर बाद रउआ सब के हम दिखाई। देखी पहुँचम ओकर बाद हम रउआ सब के वजह देखावत नहीं। तो हमने के सकर्टी पहुँच गए सन और सकर्टी दुर्गा मंदिर में आज शूटिंग हुई भक्ति से दिखावल जाई। सब लोग आ गए तैयारी देखो लोग सब लोग आ गए बाटे। वही भैया के गाना आज शूटिंग हुई भक्ति गाना। तो भैया कुछ बताइए अपने बारे में। सबसे पहले जे हमके देखी या फिर देखा था सब लोग के प्रणाम बा। अमित उपाध्याय नाम पड़ी हमार। आज हमने के कुल्हड़िया में देवी गीत के शूट करते नहीं जा सोनू जी के सानिध्य में हो रहा था। तो आप सबसे विनती रही कि अमित उपाध्याय ऑफिशियल पे गाना है, आप सब देखो जा और भाई के चैनल के भी सब्सक्राइब करो जा, शेयर करो जा। अच्छा लगी तो कमेंट करम जा, अपन प्यारा सा प्रतिक्रिया जरूर दें। ठीक बात है देखा। तब भेजा देखी जा। अब कैमरा वैमरा के तैयारी होता टे शूटिंग होके के। ये डंबल से सेट होता टे। डंबल सेट हुई, कैमरा स्टैंड पर सेट हुई, ओकर बाद शूटिंग हुई। तो देखी रउआ सब हम दिखाई मौरी। देखी शूटिंग चालू हो गई देवी गीत के। वह भैया के अमित भैया के गाना हो उनकर शूटिंग होता टे। गाना ना बजे हम कहें से कि कॉपीराइट आ जाए, वो भैया के मान ली कि अथी बाटे, एक चलते हम गाना नहीं डाल सकत। यही से हम और देखी रउआ के हम पूरा फुल हो जाके दिखाई। पूरा गाँव वाला बहुत भीड़ रहला ओइजा। देखी ना बहुत भीड़ रहला। ये तो मान ली कि कम भीड़ बारिश हो गई बीच में, ओकरा बाद के ही भीड़ है ना। तो बहुत सारा भीड़ रहला ओइजा। बहुत मज़ा आइला मतलब कि शूटिंग करके ओइजा हमने के देखी
कितना मतलब लइका पैका मतलब बहुत सारा औरत लोग भी आई रहे गांव में से पूरा ओइजा के मतलब कि बहुत भीड़ लागल रहलक हा ओइजा। इ कुल्हड़िया के दुर्गा मंदिर हई ओइजा बहरी के शूटिंग भइल बाटे। बहुत भीड़ रहे मतलब देखाई में रउआ सबके देखी ना पूरा एकदम भीड़े भीड़ बाटे। तो इस शूटिंग के लास्ट गाना हटे पूरा भीड़ बाटे लास्ट एकदम बा। ओकर बाद देखम सभे हमार ब्लॉग अच्छा लागी तो हमार चैनल के सब्सक्राइब करम, लाइक करम, शेयर करम। आगे चली हम रउआ सबके देखाइम का होई रोड में। तो देखी हम पहुँच गइनी उदौत नगर। ओइजा हमनी के देखनी जा चिकन बिरयानी। तो अब तो सुबह से खइले ना रहनी जा तो लास्ट में हमनी के देखी 4 आदमी बैठल बानी सन अब खाइनी सन चिकन बिरयानी। सुबह से तो बहुत भूख लागल रहला का कहीं जा बहुत तेज भूख लागल रहे खइनी सन बिरयानी।